बड़े सौभाग्य के बात। तो चलो ताली बजा के दू घाव भगवान के भजन हो जाए, ओकर बाद जइसे मालिक दया करही, आज के गाड़ी चलही। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। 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 श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। जय हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। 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 श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो। जय हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। अच्छा, निवेदन करत हों बइठइया मन ला, आघू ल पहिली भरो ना, त पाछू डहन जाहू। एती आव न वो, आघू म बइठो। एती भर जाही ना, त चौरा म जाहू। सुनइया आघू म रथे ना, त कहवइया ल हरिक लाग। ते कन्हो ल कहे बर बइठार दे, अउ आघू म एको झन ल मत राख। ओकर कलाकारी रेंग दिही। बोलो बजरंग बली की जय हो। सुनइया हे त कहवइया, अउ नवा नवा कहे के मन होही। अउ सुनइया नइ हे, आघू में ठंग ठंगा, त काला सुनही हो। हैं? त निवेदन चाहत हों, इधर ना जाव। जतका बेर तक बइठे के होही, भले 1 घंटा, आधा घंटा, जतका बेर मन परे, धर बांध के भगत कोई नइ बनाय। उंघासी लागत उठ, अउ जा, अउ सुत। सुने के मन हे ततका बेर ले बइठ, अउ सुत। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान की कथा बड़ा अनमोल हे, रोज रोज नइ होय। करोड़पति हे तहू नइ करवा सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। करवाने वाला हजारों हे, लेकिन कार्यक्रम नइ हो पाय उंकर घर। काबर? ते कार्यक्रम करवाहूं कबे, कार्यक्रम वाला खाली रही। गिनती गिनत रथे, महीना 2 महीना लाइन लगाय रथे, तब राम कथा आयोजन होथे। बोलो शंकर भगवान की जय हो। आज भगवान के दया संजोग कि आपके गांव में भगवान के कथा छट्ठी उपलक्ष्य में आयोजन होय अउ सेवा करे बर कथा के माध्यम से हमर टीम आय हे, तो सबसे निवेदन, जगह चुनाव सही करो, है ना? बइठई ह सही नइ होही नी, तहने एको दाना मजा नइ आय। बोलो दुर्गा मैया की जय हो। अच्छा, एक बात बताहू, खाय ल बइठत त थारी ल कते कर राखथस? बगल में कि आघू? खाय ल बइठत त तोर थारी कते कर रथे? अई कते कर वो? आघू। त तो देख देख के, छांट छांट के खाथस। अब वो पाछू डहन थारी रही, अउ हेर हेर के खा कही। तोला मजा आही, अंग लागही, हैं? अंते ल धरत हस, अंते ल खात हस के। बोलो बजरंग बली की जय हो। हैं? सामने सन्मुख होई जीव मोहि जब ही, अउ जन्म कोटि अघनासही तब ही। मंदिर जाना हे, सामने जा। कथा सुने ल जाना हे, सामने जा। काबर? तिरियाबे ना भगवान डहन, त भगवान तोरो डहन तिरियाही। बोलो राजा रामचंद्र की जय हो। ते भगवान डहन एक कदम रेंग के देख, वो तोर डहन 10 कदम आ जाही। अब ये सत्संग बड़ा दुर्लभ हे, रोज रोज नइ हो सके। अरे मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी। गा लो हरि के नाम को मिलकर अभी अभी। गा लो हरि के नाम को मिलकर अभी अभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। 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 बोलो शंकर भगवान की जय हो। कभी कभी। कब कब मिलथे? जब भगवान के दया होथे तब। हाँ, गांव म बड़ आदमी रथे, बस्ती म बड़ आदमी होही, अब्बड़ अकन हे नी, कौंसरा में मनखे वो, लेकिन सब नी आ सके रामायण सुने ला। तुंहर गांव म भागवत करवाबे तभो पूरा बस्ती नी सुने, बांच जथे। सबो आदमी नी सुने, काबर? कोन सुनथे? जेकर ऊपर भगवान के दया होथे, ते सुनथे। रामायण कर आए बर पावर चाहिए, हर आदमी नी आ सके, नी आ सके। जे आही, तेकर ऊपर भगवान के दया हे, तब आय ल सकही अउ बइठे ल सकही। एकर आना तोर बस में नहीं, जब वो लान दिही तब आबे। बोलो शंकर भगवान की जय हो। ज्ञान का पंथ, कृपाण की धारा, ज्ञान के मारग, धरम के रद्दा चढ़ऊ होथे, तेकर सेती हिम्मत वाला चढ़ चढ़ा के आ जाथे। अउ नाचा वीडियो उतारू हे, 12 बजे रात के चालू हो, मोना सेन ला आन दे, 1 बजे जगा नी धरे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब ये रामायण हे, त रामायण ला सुने बर हिम्मत वाला चाहिए, कमजोर आदमी नी आ सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। उड़नछू वाला नी टिके रामायण में। रामायण में उही टिकथे, उही बइठथे, जे धर्म कमाए। बोलो राजा रामचंद्र की जय हो। ये राम कहानी है, संतों की बानी है, अरे जगत सुहानी है। जो प्रेम से गाएगा, भव से तर जाए। जो प्रेम से गाएगा, भव से तर जाएगा। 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 बोलो राजा रामचंद्र की जय हो। अब ये दे सकलाय के चालू होइस नहीं, अभी होइस नहीं, अब चालूच नहीं होय, काला गोठियाबे दीदी। तेकर सेती तुंहर सकलात ले ना, कहीं कहीं ल गोठियात हन हमन। बोलो बजरंग बली की जय हो। सकलाहू, तेकर बाद कथा चालू होही, हे नी भाई? अब सब्बो झन बइठ जाथे त पतरी रेंगाथे नी, धुन दू दी झन बर, दू दी झन बर। आय? त जुरिया के जइसे बइठे हो, चलो ताली बजा के दू घाव भजन करो। सबके आवाज, बोल सीताराम गाइए गाइए। सीताराम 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 सीताराम गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। एक ठे निवेदन हे, भजन करे के बेर ताली बजाना हे नी, त ये दूनों हाथ ल अइसे मत झटकाय कर, एकर से कोई मतलब नी होय। ते अब्बड़ बेर ले पीटा चाहे केहू के, कोई फल नी मिले, अइसे रथे त। ए दे, आधा, एला कथे ताली, एला नी कहा। अइसे करत। कतको झन खाल्हे डाहन अउ चपके ऊपर चपकत रथे। ए दे, ए हरे ताली, राम नाम सुंदर करतारी अउ संशय विहंग उड़ावन हारी। अच्छा, एक बात बताओ, तुंहर बखरी म थरहा दे हे, भांटा मिर्चा के, अउ रम रम ले चिरई बइठे, अचानक ते बखरी डहर निकले, ए दाई, अब्बड़ कन चिरई, त कइसे खेदबे? भागही का? एमे भागही, एमे नी भागही। ताली बजाना है तो ये वाला, दिल खोल अउ रटारट टगर। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी गा। हे हो, दे ताली, ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। ओ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। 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 बोलो सियापति रामचंद्र की जय हो। सबले बड़े ग्रंथ हे रामायण। दुनिया में जतका ग्रंथ हे ना, सबले बड़े रामायण हरे। ओकर ले बड़े अउ ग्रंथ नहीं हे। भागवत के पदवी छोटे, भागवत ला छोटे बताए गे हे अउ रामायण ला बड़े बताए गे हे। काबर? कोई भी गांव में भागवत होथे त एक ठन पुराण होथे, एक ठन पुराण होथे नहीं, लेकिन रामायण होथे तब ओकर महत्तम 18 पुराण के बराबर। रामायण के महत्व 18 पुराण के बराबर हे। तेकर सेती एकर ले बड़े अउ दुनिया में ग्रंथ नहीं, सबले बड़े रामायण। बोलो राजा रामचंद्र की जय हो। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण ला मिलाइन, अब मिला के बने हे, तेकर नाम पड़े हे रामायण। हाँ, धरती के रहवइया नी बना हे रामायण ला, वाल्मीकि नी बना हे रामायण ला, तुलसीदास नी बना हे, ओकर में पावर नहीं हे जे रामायण बना सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। एमन लिखे हे, वाल्मीकि लिखे हे, तुलसीदास लिखे हे, बनाए नहीं हे। बनाने वाला पावर वाला हे। रामायण ला कोन बना हे? देवों के देव महादेव। हर हर महादेव। आधा झन तो चाहा देव कहाथे अभी। महादेव कहाव, हर हर महादेव। ये दे भाई, अतकी छ तुंहर पारी, बाकी त हमन ठेका ले हन आज। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर जी के रचना हे, कैलाश ले निकले हे रामायण। अउ शंकर जी बना हे, तेला तुलसीदास अउ वाल्मीकि लिखे हे। रामायण में लिखा हे, रामायण ला कोन बना हे? त रामायण में लिखा हे, तुलसीदास लिखे हे। रामायण ला कोन बना हे? रचि महेश निज मानस राखी। रचि महेश निज मानस राखी। रचि महेश निज मानस राखा। रचि महेश निज मानस राखा। पाई सो समय शिवासन भाखा। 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 जय हो। रचि महेश निज मानस राखा। रचि महेश निज मानस राखा। बोलो दुर्गा मैया की जय हो। कब लिखिस भगवान शंकर रामायण के रचना? बोलो शंकर भगवान की जय हो। हृदय में रिहिस रामायण हा, भोले बाबा के। पार्वती अर्जी करिस, पार्वती मनइस, त रामायण निकले हे दुनिया में, नी त आज रामायण नी होतिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक दिन शंकर भगवान माला जपत बइठे रहय, पार्वती मनइस, भोला, भोला। शंकर जी कथे, का होगे तोला? माला जपत नी दिखत हे? एक ठन अर्जी हे मालिक। काय अर्जी? मोर लइका मन पियास मरत हे, गंगा बोहा दे के। मोर लइका मन पियास में मरत हे, गंगा बोहा। शंकर भगवान कथे, फभे के लइक गोठिया, तीन ठन गंगा बोहात दुनिया में, अब कइसे पियास मरत हे? जुड़ जाव नी में, एदे म जुड़ जाव दाई हो, इम जुड़ जाव। रस्ता हे, रस्ता एक तीर ले रही, एक तीर ले अइसे जुड़ जाव। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, जुड़ जाव, जुड़ जाव, जुड़ जाव। ओ दहन ला छोड़ दे, एती जुड़ जाव, अइसे जुड़ जाव। हाँ, अलग-अलग बइठबे नहीं, त वो ह देखइया नवा ही ते, एमन बड़ डिपरा के, एमन स्कूल पारा के, एमन गौरा पारा के, अलग-अलग पारा हो जाही। एक साथ जुड़ जाव। तग रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, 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 तेरे चरणों में प्रणाम। जय हो। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। ओ रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर भगवान ल पार्वती माता अर्जी करिस, भोला, मोर बच्चा मन पियास में मरत हे, गंगा बोहा दे। शंकर भगवान कथे, तीन गंगा बोहा, तीन ठन। तभो ले कइसे पियास मरत? धरती में तीन गंगा बोहात हे। सबले पहिली गंगा लानिस कोन? शंकराचार्य, दक्षिण भारत में पहला गंगा हे वो। तेकर बाद गंगा लानिस कोन? सती अनसैया। अत्रि मुनि तपस्या में बइठे रिहिस अउ घोर दुकाल पर गे, पानी गिरना बंद, नंदिया अटा गे, तरिया सुखा गे। नरवा के बात मत कर, बोरिंग के ठिकाना नहीं, पानी बिना दुनिया तरस, घोर दुकाल। त अत्रि मुनि तपस्या ल जागिस, कहे अनसैया, काय स्वामी? अरे अब्बड़ पियास लागत रे, मोला पानी पिया। त अनसैया पानी खोजे बर निकलिस, कहीं बूंद भर पानी नी मिलिस। अउ ओकर गोसैया तपस्या ल जागे हे, पियास मरत रहा। त नारी के धरम में पति पियास मरत हे, पानी पियाबे नहीं। अई पियाबे नहीं वो। अई गुड्डू के पापा पियास मरत हे, त पानी नहीं पियाबे। तुंहर घर हंडिया के सिरा जा रे, दूसरा घर जाबे मांगे ला। अब्बड़ पियास मरत गुड्डू के पापा, दीदी, दे दे एक लोटा पानी, हमर बोर बिगड़ गे हे, पानी नहीं निकलत। अत्रि के पत्नी अनुसैया चारों दिशा पानी खोजिस, कहीं बूंद भर पानी नहीं। घोर दुकाल, अब का किया जाए? अतका दिन ले मैं पति सेवा करे हूं, मोर धर्म नाश हो जाही। पति ला पानी पिया नहीं सके तो का नारी? अनुसैया सोचे लगे, अब का किया जाए? त जब कोई जगह पानी नहीं मिलिस सती अनुसैया ला, त आसन मार के बइठ गे अउ भगवान ला पुकारिस, हे जनार्दन, यदि सच्चा मन से मैं पति के पूजा करे हूं, अउ मोर नियम धर्म अच्छा हे, मोर भक्ति सच्चा हे पति के प्रति, तो तुरंत पाताल फोर के गंगा प्रकट हो जाए। बोलो गंगा मैया की जय हो। अनुसैया के कहते ही उही घड़ी पाताल फोर के गंगा निकलिस। बोलो गंगा मैया की जय हो। पाताल ल फोर के निकल गे, धरती ल चीर के निकल गे गंगा, अउ धार फूट गे, गद गद गद। आज वो नंदिया बोहात हे, जेला अनुसैया लाने हे दुनिया में, ते नंदिया आज बोहात हे। ओला का कथे? का नंदी? सुरसरी धार नाम मंदाकिनी, सुरसरी धार सुरसरी धार नाम मंदाकिनी। सुरसरी धार नाम मंदाकिनी। बोलो मंदाकिनी गंगा की जय हो। अब गिनत रह, हमर धरती में के ठन गंगा हे। पहला गंगा शंकराचार्य लानिस, दूसरा गंगा सती अनसैया, अउ तीसरा गंगा राजा सगर के, सगर के, अई नाती वो, राजा सगर के नाती गंगा ला लाने, गंगा ला लाने, गंगा ला लाने। भागीरथी निकहा। राजा सगर कर नाथ गंगा लाला ले। राजा सगर कर नाथ गंगा लाला ने भागीरथी। गंगा लाला ने भागीरथी हो, गंगा लाला ने भागीरथी। गंगा लाला ने भागीरथी हो, गंगा लाला ने भागीरथी। हे हो, राजा सगर कर नाथी, गंगा लाला ने भागीरथी। राजा सगर कर नाथी, गंगा लाला ने भागीरथी। गंगा लाला ने भागीरथी। गंगा लाला ने भागीरथी। बोलो दुर्गा मैया की जय हो। तीसरा गंगा हे, जेला भागीरथी लानिस, अउ चौथा गंगा शंकर जी फेर बोहाइस। ओला का कथे? मानस गंगा, जेमे आज बइठे हन। माता पार्वती किहिस, एक अइसे गंगा बोहा कि बइठे बइठे आदमी नहा डारे अउ ओकर जिनगी के उद्धार हो जाए। तब रचि महेश निज मानस राखा, ओ मानस के गंगा ल बोहा दिस। अउ सबले पहिली रामायण चालू करिस कोन? देवों के देव महादेव। अउ सबले पहिली सुनिस माता पार्वती। उही दिन रामायण हा दुनिया में निकलिस कैलाश में। तेला बाद में वाल्मीकि लिखिस अउ कतको पाछू तुलसीदास। ता ए मन हमर तक अमरे। ता अब ये रामायण यदि सच्चा मन से एला सुन के एको ठन ला धर लेबे ना, तोर घर संवर जाही। रामायण जोड़े काम करथे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। त चलो दू घाव ताली बजा के भजन करो। तहन छट्ठी म आए हन नी, छट्ठी कथा कबो। नोनी ए धुन बाबू ए? हैं? दुन्नो हे कथे। नोनी तको राम लक्ष्मण गा। दुन्नो भाई हे, दू भाई हे। हाँ। तो चलो कथा के माध्यम से हम सब भी छट्ठी के आनंद लेबो भगवान के कथा में। बोलो राजा रामचंद्र की जय हो। ताली बजा के सब कोई थोड़ा से अब चुस्त हो जाओ, संख्या बढ़ गया। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। भुरकुनी दहन जाही हो, दिमाग से इसने करहू ते। एक अवसरक मन इसनेच करथे दई के हेक लई। सबकर गला हे, सबकर कला हे। हवे नहीं गला, आवाज हे नहीं। अभी दू झन ला झगरा होन दे। वहाँ पारक सुंदरी तोला रे। अब भगवान के नाम ला चिल्लाए बर दबाथन हमन गला ल ना। आवाज हे, तब बोले, जइसे गला दे हे तइसे गा। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी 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 चले आएंगे बिहारी। राधे राधे, राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। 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 हे राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हाथी घोड़ा पाल की जय। कन्हैया लाल की। दुर्गा मैया की जय हो। बजरंग बली की जय हो। शीतला मैया की जय हो। श्रीदेवी की जय हो। कइसे हो गे हो, अइसे कर दी। श्रीदेवी की के जय हो कहे करो। का नाम हे श्रीदेवी, पता हे? लक्ष्मी माता के नाम। लक्ष्मी माता का नाम हे श्री, अउ देवी हे नी, अउ लक्ष्मी वो, त ओकरे नाम हे श्रीदेवी की जय हो। एक राजा, एक रानी, बड़ा सुंदर राजधानी। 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 राज करे अज राजा, इंदुमती रानी। राजधानी, एक राजा एक रानी, बड़ा सुंदर राजधानी। एक राजा एक रानी, बड़ा सुंदर राजधानी। जय हो। एक राजा एक रानी, बड़ा सुंदर राजधानी। एक राजा एक रानी, बड़ा सुंदर राजधानी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। अयोध्या नगरी के बाद सुनो रामायण के कथा। हाँ, अयोध्या नगरी में बड़ा प्रतापी धर्मात्मा राजा राज करत रहिस। हाँ, जे राजा के नाम अज, राजा रघु के बेटा। बोलो दुर्गा मैया की जय हो। राजा रघु के बेटा जेकर नाम अज महाराज, ओकर घरवाली के नाम इंदुमती। नाम सुरता राखो, राजा के नाम अज, राजा के नाम अउ रानी के नाम इंदुमती। वो चौरक मन ला तक कहत हों, सुरता राखे रहो। बोलो दुर्गा मैया की जय हो। राजा ए, त राजा ए त कहीं कमी रही का? जे मंडल रथे तेला त कथे, राजा आदमी भैया, तुम्हार घर का की, राजा मतलब कोई चीज के कमी नहीं है, तेला राजा कथे। प्रजा पालक, धर्म रक्षक। अच्छा राजा कोन हे? जे प्रजा ला दुलार के राखथे, सकेल बटोर के। अच्छा सियान कोन हे? जे अपन परिवार ला सुमत में बांध के रखथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। यदि परिवार दुखी हे, त जे सियान हे, ते नरक जही। बोलो दुर्गा मैया की जय हो। ऐसे बात नहीं, तारा कुची धरना मजाक बात। गोदरेज के चाबी मेरे पास रहता है। अउ ते परिवार के पूर्ति नहीं करत हस, परिवार तनन न होत हे, त तोला सियान रहे के अधिकार नहीं है। अच्छा राजा कौन? जिसके प्रजा सुखी हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। कोई चीज के कमी नहीं दाई अयोध्या में। अब वो तो अयोध्या है, वो था राजा रघु के राज। अउ राजा रघु कइसे रहिस? ओकर नाव चले हे, अउ जब तक दुनिया रही तब तक। राम रघुकुल, रघुकुल रीत सदा चली आई, राम हो सिया राम। रघुकुल रीत सदा चली आई, राम हो सिया राम। प्राण जाई पर वचन न जाई, राम हो सिया राम। प्राण जाई पर वचन न जाई, राम हो सिया राम। अजी प्राण जाई पर वचन न जाई, राम हो सिया राम। प्राण जाई पर वचन न जाई, राम हो सिया राम। बोलो दुर्गा मैया की जय हो। नीति के कारण, धर्म के कारण, अउ प्रजा के कारण राजा रघु कइसे रिहिस? नामी राजा, अपन बेटी ल बघवा के भोजन बर दे दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। जन्माए बेटी ला शेर के झुंड के बीच फेंकवा दिस। वचन के कारण, धर्म के कारण, इज्जत के कारण, अइसे राजा रघु के राज में ओकर बेटा अज होइस। बोलो अज महाराज की जय हो। ओकर रानी इंदुमती। सुंदर राजकाज चलत रहय, कोई चीज के कमी नहीं हे। राजा दरबार में रहय त खुश रहय, अउ जइसे घर में आय, रानी रोत रहय। रानी दिन भर रोय, काबर? सब कुछ रहय, लोग लइका नी रहय दाई। त तोर घर कतको भरे बोजे रहय, लोग लइका नहीं हे ना, त वो धन संपत्ति कोई काम के नहीं हे नी। कतको भरे बोजे रहय, एको ठन लोग लइका नहीं हे, कइसे करबे? वो सकेलाथस तेला, जाबे ते दिन रपोट के लेगबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मुट्ठी बांधे आया है, हाथ पसारे जाना है। आदमी मरथे तेला देखबे, मरथे ना, तेकर हाथ ला देखबे, अइसे कर दे रथे जाय खानी। काबर? दुनिया वाला ल बताथे, मोला देख, मैं जीवन भर कमाएंव, लेकिन जात हों तो कहीं लेके नहीं जांव। आया है सो जाएगा, जैसे आना है वैसे जाना है। संग का जाथे, हमर साथ में का जाथे? हमर अच्छा करम। बोलो दुर्गा मैया की जय हो। अच्छा करम करे रथस ना, तिही तोर संग में जाही। अउ इहाँ के जतका माल खजाना इहिचे के इहिचे परे रही। ओकरे सेती कथे, करम ल संवार। अभी जो बोबे, अच्छा करम करबे, तेला आगे जाके ते लूबे। कतको झन गोठियाथे नी, फलाना घर न कमाए जाए, न धमाए जाए, बनी जाए, न बुती जाए, अउ मजक सोत रथे। कोनोच नी कमाए, अउ मस्त मस्त खाथे, अउ मस्त मस्त पी। त वो अगले जनम में कुछ करे रिहिस होही, तेला आज लूटत हे। करे रिहिस, तेकर फल ला आज पावत हे। अब ते चांटे सहिन करे रहे होबे, तेकर सेती त ना, ना, ना। त ओकर सेती कथे, अच्छा बोवाई कर, बोवाई तगड़ा कर, जेकर फसल तोला अच्छा मिले। बोलो बजरंग बली की जय हो। कर्म अच्छा कर, आगे जाके सुख पाबे। करे रहे तेकर फल अभी मिलत हे, अब करबे तेहा तब मिलही। कब? जब आही समय तोर तब। बोलो शंकर भगवान की जय हो। अभी सुख पात हस, तहू तोर कमई ए, अभी दुख पात हस, तहू तोरेच कमई तो हे। कोन ह तोला जबरदस्ती दुख दिही? काकरो कर ताकत नहीं हे एक दूसरा ल दुख दे के। तोर कमई ह तोला दुख देथे अउ तोर कमई तोला सुख देथे। भले हमन बहाना गोठियाथन, तब पदारथे हमर घर डोकरी माता, तब पदारथे मोर देख। त तहूँ तपे रहे होबे। सुरता कर, तहूँ तपे रहे होबे, तेकर सेती तोर बर आज ओह तपत। त ते बढ़िया कर, भगवान तोर बर बढ़िया करही। ठीक हे? ओकर सेती तो गात रथे, जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी। जय हो। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी।